चल यार, जनम के मैं अलाल कोढ़िया आदमी हंव, 5 पइसा कमांव नहीं, धमांव नहीं, सिर्फ मोर दिमाग के से काम करथंव मैं ह। हैं? अइसे भी देहात के मन कम पढ़े लिखे रहिथे, ओमन ला ओतना के होश नहीं रहय। हैं? बाबू भइया साहब ऑफिसर करके आदमी जोड़ना हे करके, हैं? ये मन ला बुद्धू बनाहूं, तहन सब मोर पट में आ जाही। तहन वाह, एक से एक गाड़ी, मोटर, बंगला, सब चीज खरीद लूहूं। चल तो चलना चाहिए। अउ काय बुता चलत दाई? बैठ, बैठ। दाई? कहाँ के हस बेटा? मैं हा? हाँ। मैं हा? हाँ। दिल्ली से आंव। साहब हंव मैं हा। हाँ। कंपनी वाले। हाँ। त दाई सुनत रहिबे मोर बात ला। हाँ। एक ठन अपन मन के स्कीम लिखे, नवा नवा स्कीम अभी कंपनी खुले हे। त ते ओमे 5000 रुपया ते जमा करबे। हाँ। एंट्री। हाँ। 5000 जमा कर देबे, अउ तोला तीन आदमी जोड़बे दाई, अउ वो 5000 के 5000 पइसा हा तोर मुद्दल हा माड़ेच रही, अउ हर महीना 20,000 से चालू होही आमदनी हा। हाँ। जइसे पानी गिरथे नहीं बरसात में, हाँ। वइसने ढंग के पइसा बरसना चालू हो जाही। हर महीना 20,000, 20 के 40,000, 40 के 60,000, 60 के 80,000, 80,000 के 1 लाख बढ़ते कदम में रही। अब वो हा 5000 तोर जमा च रही कंपनी में। ये नवा नवा स्कीम निकले दाई, ते ना साल भर में लखपति करोड़पति बन जाबे दाई। नवा कंपनी के नाम हे। त दाई आप मन ह बताओ, आप मन के अशुभ नाम, शुभ नाम काय लिखथों दाई? जोत कुंवर। जोत कुंवर। हाँ। खेत खार हवे त नहीं? नहीं हे। राशन कार्ड? हवय। चावल मिलथे? हाँ। के ठन रूम हे? तीन ठन। तीन ठन। किचन हवे? हाँ। सेप्टिक? हवय। त दाई? हाँ। के झन लइका हे? दू झन। का का नाम हे? बुधारू, सुधारू। बुधारू, सुधारू। हाँ। आदमी के, तोर पति के नाम? नहीं, के झन? हमर बर नाम ले लो, नाम ले दे। त के झन डउका हे? चल, ओला छोड़ दे। कइसे रोगहा? त का लिखे आता हे? अरे दाई, मैं अइसे पूछत हंव, का हे ना, विदेश, पाकिस्तान, हॉलैंड, पोलैंड, ऑस्ट्रेलिया, विदेश भ्रमण जादा करथों। हाँ। त एक झन माई लोगन के ना चार चार पांच पांच झन डउका रहिथे, त वो जबान हा उही रनिंग में फिसल जाथे। अरे, हमर भारत देश में ऐसा नहीं हे। हाँ। ज्यादा नाटकबाजी मत करे कर। ले, ठीक हे दाई, ठीक हे। हाँ। त समझ गे दाई? हाँ, मैं समझ गया। 5000 अभी दे दे, एंट्री कराहूं। हाँ। तहन अगले महीना से 20,000 रुपया बढ़त, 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 पूरा पांच मंजिल के मकान बना डालबे साल भर में। ले 5000 दे दे, एंट्री शुल्क हे। मगर वो हमर जमा रही। वो 5000 जेव तेव रही, 20,000। अतः एती बर मोर पैसा बढ़ही। एती पूरा बढ़ते कदम में रही। तो सुन, मैं बता। हाँ। तो तीन झन जोड़े ला कहा था। हाँ, तीन आदमी तो जोड़े। मैं सियान आदमी, मैं कहाँ जोड़े जाहूँ? त जोड़ लेबे। ले त मैं ही जोड़ लूँ। जोड़ देबे। हाँ, लेकिन आमदनी हे, अमाउंट हे, पैसा खाता में तो आ जाए। आ जाए। हाँ, 20,000। अच्छा, ठीक हे, त बैठ, मैं पैसा लेके ले, जल्दी ला। ला ना दाई, तहूँ जल्दी वो। त सुन ना बेटा। ओए। 20,000 ए महीना में तोर आ जाही कहत हस। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। त ऐसे करते ना, वही में के कटौती कर देते, हाँ। वही में के पैसा वही में जमा कर लेते त नहीं बनते? नहीं, नहीं, नहीं बने, एंट्री करना पड़थे ना, नहीं फिर मैं जात हूँ, फिर बता। अरे, हमर पैसा मिलही ना? हाँ। नहीं बिगड़े ना? नहीं बिगड़े। अच्छा, ठीक। हाँ। देख। गनत जाबे। मैं गनत जात हूँ, ते देख जाना। अरे दे ना दाई, मैं ही गन देथों, कोई अतिक जन साहब अधिकारी हों, झूठ थोड़े बोलथों। तोर पैसा सामने में गिनत हों ना। ये मुड़ा तेला बराबर कर, बराबर गनबे। हाँ, 5000 हे गिन डरे हों। ले, अगले महीना से अमाउंट, तोर खाता में पैसा आना चालू हो जाए, हाँ दाई? ले जात हों दाई, हाँ? हाँ। हाँ, हाँ। नमस्ते मैडम, नमस्ते, नमस्ते। नमस्ते मैडम। हाँ। नमस्ते। ये हमर मन के एक स्कीम निकले हे नया, कंपनी हे, एलटीडी लिमिटेड हे। तो ओमे अइसे ढंग के हावे, मान लो ते 5000 अभी जमा करत हस। हाँ। के हजार? 5000। 5000 जमा करत हस ना, ओकर बाद तोला तीन आदमी जोड़ना हे। के झो? तीन आदमी भर ला जोड़ देस ना, तहान वो 5000 के 5000 जेव तेव रही, अउ 20,000 महीना आना चालू हो जाही तोर खाता में। तब वो धीरे धीरे बढ़ही, 20 के हा 40, 40 के हा 80, 80 के 1,20,000। तो सबसे पहले आप ला तीन आदमी जोड़ना हे, अउ ये जो 5000 जो जमा करत हो ना, एंट्री, वो पैसा हा जेव तेव रही। त साहब, का कंपनी हे, तेला बतात नहीं। LTD forward limited company, Andrew Punna टुटिटाओ। हाँ, ये कंपनी के नाम हे हमर दाई। त पैसा जोड़हू त बताओ भाई, कोई जोर जबरदस्ती नहीं हे। लखपति, अइसे तो आधा हिंदुस्तान ला मोरे से बढ़े हे। मोरे कंपनी में जो जोड़त गिस ना, उही में, ये दे सब, ये दे गाँव के मन तक, ये दे बहुत झन मन लिखवाइस हे। ले तो जल्दी बताओ फिर। तो ले ना साहब, हाँ। मोर पति तो घर में नहीं हे, आन दे ले ले। तब तोर पति कतिक जाना ही, काबर विदेश दौरा मोर ज्यादा रहिथे ना, हिंदुस्तान में बहुत कम रहिथों मैं हम। रह ले ला, मैं फोन लगा के पूछ लेत हूँ। हाँ, पूछ लो। हेलो। हेलो। हाँ जी, एक साहब हर आए हे, कंपनी में जुड़े के नाम कहत हे। हाँ। और पहली 5000 पैसा देबे, तब आगे पैसा ह और बढ़ही। और 5000 पैसा ह जेन के तेन जइसने हे देहे रबे, ओइसने हे रही कके कहत हे। अच्छा। त कइसे करी? ले ना, मैं आत हूँ, ठीक है मैं। हाँ। हाँ। बात करे हूँ साहब। हाँ, हाँ। आत हूँ कहिस हे। चलो ठीक है, इंतजार कर लेत हूँ 5 मिनट। हाँ। त साहब, हाँ, हाँ। एमा अउ का का फायदा हवय? एमे हाँ? अइसे तो हमन बहुत अकन लॉन्च करथन, जइसे बाली हे, मंगलसूत्र हे, है ना, साड़ी हे, ब्लाउज हे, चूड़ी हे, कंगन, अउ ओन फोन, सब चीज लॉन्च करथन। अच्छा। हमर कंपनी हे। अच्छा। हाँ, यही बात हे। ले ना, फोन लगा ना, कतना समय लगा दे? आत होही, आत होही। अच्छा, अच्छा। हाँ, रखे रहा, आत होही। आहा दे, आत हे बे, आत हे, आत हे। अच्छा, साहब जय राम। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अच्छा, बता तो का स्कीम हे तेकर भाई मोका? अब ये स्कीम अइसे ढंग के नवा नवा कंपनी अभी एलटीडी फॉरवर्ड लिमिटेड एंड कंपनी के नाम बतात भाई। हाँ। त एमे अइसे हे, 5000 रुपये मान लो ते जमा करत हस। हाँ। त ये 5000 जेव तेव रही, ओकर बाद तोला तीन आदमी जोड़ना हे। हाँ। तीन आदमी जोड़ लेबे नहीं? मैं जोड़ लेहूँ। तहन 20,000 महीना आना चालू हो जाही। त 20 के 40, 40 के 80, 80 के 1,20,000, पूरा बढ़ते कदम पे रही। अच्छा, मैं 5000 देहूँ। वो जेव तेव रही। अउ घर में बइठिहूँ। हाँ, हाँ। आ ना? हाँ। तो मोला कइसे पैसा मिलही? अरे दादा, तो खाता में नहीं आही पैसा जी। अरे हव गा। हाँ। जइसे मैं 5000 जमा कर दियों। हाँ। आ ना? हाँ। मैं घर में बइठे हूँ। हाँ। तो मोला कइसे पैसा मिलही? ओहो। मैं कुछ, जइसे मैं अभी जात हूँ दे। हाँ। खंती में। हाँ। है ना? हाँ। खंती में जात हूँ ना, तो खनथों गोदी, तो काम करथों ना, तो मोला पैसा दे। त ये कंपनी ह लॉन्च करत हे। हव गा तो। लॉन्च, लॉन्च, लॉन्च करत हे कंपनी। तो वो कौन कंपनी हे जेन मोके घर में ठलहा बइठे रहिहूँ, तो मोके घर बइठे बइठे 20,000 महीना दे हे? अरे, एलटीडी फॉरवर्ड लिमिटेड इंटरनेशनल 22, ये कंपनी के नाम हे, नया, नया हे। अउ हर महीना बढ़त जाए पैसा? हर महीना 20,000 आना चालू हो जाए। दादा, हमर कोठी नहीं, बड़े बनाल पड़ जाए कोठी में। हाँ, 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 अइसे तो आधा हिंदुस्तान ह मोरे से करोड़पति, अरबपति बन गे हे। ए मुकेश अंबानी का रहिस जी, ये जो जियो लॉन्च करे हे ना, हाँ। उही म कमाए हे। मोरे बदौलत हे वो। जइसे मोर तीर अभी साइकिल हेवय। हाँ, एक साल में कई ठन 56 गाड़ी लग गे। हाँ। लेकिन तभो ले जइसे मैं आदमी जोड़त हूँ, हाँ, हाँ। है ना? ओहू मन आदमी जोड़ही। हाँ। लेकिन पैसा कति ले आएगा? अरे कंपनी दिही जी, कंपनी हे। अब मुकेश अंबानी के जब उदाहरण देत हों, वो जियो लॉन्च करिस हे, त कामे अरबपति बनिस हो। हव गा, तो कंपनी में पैसा के भूलका हे का, जेमा निकलही? अरे कामे करब तभे निकलही। अरे तो दादा, ये नवा नवा एड आहे, एला टीवी में देखे करो। अच्छा। हाँ। आदमी जोड़े बर कहिबे ना, हाँ, हाँ। तो मोर बात का तो कोनो विश्वास नहीं करे, मैं जोड़े बर कहिहूँ तो। हाँ, हाँ। है ना? तो ऐसे कर, हाँ। आदमी जोड़े वाला बस में काम नहीं कर। नहीं, मैं बैठे हूँ ना, हाँ। पैसा भरा जाही तोर अमाउंट में, खाता में। हाँ, मैं जोड़ दूँ। अब तोर बर विश्वास नहीं करे किथस। नहीं तो अकाउंट के बजाय अगर मोर घर पहुंचाही पैसा तो? 10-20 रुपया चाय पानी पर वो मन ला दे देबे, अउ का है? अभी देव? हाँ, अभी 5000। 5000। हाँ, नाम का है, नाम बताओ। करिया। करिया। मोर बाई के तको नाम लिख, बता। हाँ। अमृता। अमृता। लोग लइका नहीं लगे, खैर वो तो आज जात रही। ए, पैसा। तभो ले मोका भी भस भस जनाथे साहब। आथे ना? का है ना? हाँ। अरे मैं कमाए पैसा मोका नहीं मिले है कई घाव। हाँ, हाँ। अब मैं घर बैठे रही हूँ, मोर हर महीना 20,000 रुपया है कथे, तेन ह मोका कैसे? अरे तुम 10 झन नौकर रख सकथस जी, तोर कपड़ा लत्ता सब ला धोई, रांध गढ़ के दिही, सिर्फ ना पैसा के अलमारी कर तोला बैठे रहना है। अच्छा। हाँ, पैसा के अलमारी कर। काबर जानथस ना, चोर ढोर चोरी मोरी मत कर ले, त दुनों झन डौकी डौका अलमारी ल अइसे धर के बैठे रहो, पैसा ओमे भरात रहे। भरात रहे? हाँ, पैसा भरात रहे। सोच समझ के पैसा ला देहव। आजकल रंग रंग के कंपनी मन खुलिस हे। अब मोला तो नहीं लगत हे। हमार एलटीडी भैया, हमार कई ठन कंपनी है। एलटीडी नाम। मैं तो कहे हूँ, तीन झन जोड़े वाला मैं नहीं जोड़ सकूँ दादा। मैं नहीं, मैं जोड़ दूँ, का टेंशन करे कोई बात। विश्वास में चलना चाहिए गा, इंसान ला विश्वास में चलना चाहिए। ले, होइस। ए, तहीं दे दे अपन हाथ में, एखर हाथ से वहाँ थोड़ा ज्यादा रही। हाँ, बाई, हाँ, माई लोगन मन लक्ष्मी होथे गा, लक्ष्मी, लक्ष्मी होथे। 5000 हवय। 5000 हवय। हाँ, तो देव ना 5000 ला। काली दे देतेन त नहीं बनतीस? नहीं, काली भट्टी बंद रही। ए, नहीं, वो तुरंत एंट्री करना पड़थे। एंट्री तुरंत करना पड़थे भाई। कैसे गोठियाथे हा? दे। साहब हे हा? हाथ से दे। गोठियाथे। अगले महीना पैसा आना चालू हो जाही। ले, चल, ठीक है। दस्तखत तो नहीं करे हम। ए, ले, दस्तखत कर देन, करवाए रहिते हम दस्तखत, दस्तखत। करिया, बस, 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 बस। मोर बाई के? नहीं लगे, अब करवा देना, इच्छा है तो कोई जगह लुढ़क उलक गे तो बाई तो मिलही पैसा। हो गए, चलो ठीक है। ठीक साहब। हाँ, नमस्ते बोल लो ना। नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। अगले महीना सब सामान आ जाए हमर तीर। हाँ जी, हाँ। लेकिन मोका डर ये है कि इनकम टैक्स वाला तीर कैसे बचिहूँ? हर महीना तो लाख, 2 लाख, 4 लाख, 5 लाख आबे करही। कति में चुराए लुकाए ल पर जाए, हंडा उंडा गड़ियाए ल पर जाए। चल ठीक है, अगले महीना के बाद अगले महीना देखो। चल। नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते, बैठो। हाँ, हाँ। हमन हा कंपनी तरफ से आए रहेन। हमर एक ठन कंपनी है, ओमे कंपनी के ए दे, पढ़े ला आथे ना? पढ़े तो नहीं हन बाबू। हम एक कंपनी एलटीडी लिमिटेड है। हाँ, अब ओतेक का हमन नहीं जाना। त एमे तुमन ह 5000 रुपया जमा करत हो। 5000? मान लो जमा करत हो, 5000 जमा करहू ना, त वो पैसा अकाउंट में ज्यों त्यों रही। ओकर बाद तुमन ला तीन आदमी जोड़ना है। तीन आदमी कहाँ ला? अरे दादा, ते अपन अउ कोई यारी दोस्ती, सगा सोगर, मेहमान होही, ओला तोला जोड़ना है। तहाने वो 5000 ज्यों के त्यों बैंक में रही, अउ हर महीना 20-20 हजार पैसा आही। सही? हाँ, अगले महीना 20,000 आगे, ओकर बाद वो 40,000 होगे, ओकर बाद 60,000, 80,000, 1 लाख, वो पैसा बढ़ते कदम में रही। जैसे पानी मानी गिरथे नी, राज, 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 वैसने ढंग के पैसा बरसना चालू। हाँ, सही बात है। झूठ थोड़ी बोलत हस। अरे झूठ नहीं बोलों पगली, ये गांव भर के मन पूरा मोरेच कर सफ्फा झन मन एंट्री ऊपर एंट्री करात हे। अति चल रजिस्टर अब भर गे। ये देखत हस, ये दे, ये पार्क मने, ये दे, ये दे। सही तो आय। दिखत हे? हाँ हो। हाँ, तो वही है, 5000 रुपया दे दे, तहने पैसा ना चालू हो जाए। हाँ। त दे ना, 5000 दे ना। पैसा तो अभी नहीं रखे। अब देखो भाई, लखपति करोड़पति आदमी बनना है तो मोर से संपर्क करो, नहीं तो कोई। सुन ना, तो ऐसे कर ना, आगे पीछे आबे तो नहीं बन जाएगा? नहीं, नहीं, वो कंपनी एक ही दिन में लिमिटेड होथे। सही। एंट्री करना पड़थे ना। हाँ, तो दे, 5000 दे। तो राम तो लाख नहीं रखे। पैसा नहीं रखे? नहीं रखे। तो कैसे करबे तुम? तोला बड़े आदमी नहीं बनना है का, लखपति करोड़पति? बनना है। हाँ, तो फिर दे, फिर जल्दी से दे। ले न, तो ऐसे कर ना, 2 दिन भर रुक जा। हाँ। मोर यहाँ के ना पैसा नहीं पाए, परों दिन पाही। तो डौका कहीं कौन सा कंपनी में है वो? ओ हा मिस्त्री काम में जाथे। मिस्त्री काम में करे ले? ले तो फिर मैं जात हूँ। नहीं तो ऐसे कर ना साहब। हाँ। ते मोर माले ला रख लेवा। हाँ। अउ ना पैसा मिली, हाँ। तो मैं एला वापस कर ले। हाँ, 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 छोड़ा लो, ब्याज नहीं ले। हाँ। ये के तोला है तभो ले? 10 तोला। 10 तोला है ना? हाँ। हाँ। देख भाई, झगड़ा लड़ाई मत हो, तो आदमी साफ साफ बता देबे कि लखपति, करोड़पति, अरबपति बने के नियम है, लेकिन एला छोड़ा के लेके जाओ भाई, हाँ। है ना? पैसा मिली ना, तो एला वापस ले। हाँ, हाँ, ले, नमस्ते मैडम, ले जात हूँ ना, हाँ, हाँ। अरे जय राम, जय राम। अउ सब बढ़िया, बढ़िया। हमार एक ठन स्कीम आए हे, कंपनी वाले, एलटीडी कंपनी हमर मन के। कहाँ कंपनी है? ये दिल्ली से आए हे। दिल्ली से आए हे। दिल्ली से मैं साहब अधिकारी हूँ जी, अधिकारी हूँ। ले, उधर बैठ के बात। ले चला, चला, आ जा। मैं दिल्ली से आया हूँ। हमर मन के एक लिमिटेड कंपनी है, हाँ। ओमे आप ला जोड़ना है, जुड़ना है, त सबसे पहले आप 5000 रुपया एंट्री शुल्क जमा करो। अउ का चीज बर? अरे तो सुनबे ता जी, 5000 रुपया जमा करहू ना एंट्री, ओकर बाद तीन आदमी जोड़ना है तोला। के आदमी? तीन आदमी ऊपर जोड़ना है। तीन आदमी जोड़ना है। ओकर बाद अगर ते तीन आदमी जोड़ देस ना, त 20,000 महीना आना चालू होही, पहला किस्त, दूसरा किस्त 40,000, तीसरा किस्त 80,000 तक, वो हा बढ़ते कदम में रही पैसा। अउ तीन आदमी नहीं जुड़ पाही ता? अब तुमन जैसे भी होय, अगर कहो ना तो हमन भी जोड़ देथन, हाँ, लेकिन पैसा मंथली मंथली हर महीना आवत रही तुम्हर कर पैसा। सही है ना? बिल्कुल भैया, लिमिटेड प्राइवेट कंपनी है, तो एक ही कंपनी वाला इसने आ रहिसे, हाँ। वो कंपनी में 10,000 दे के जुड़े रहे। हाँ। वो हा बोले रहिसे आदमी नहीं जोड़ना है। हाँ। तो घर में 10,000 के 10,000 हर महीना है, 10,000 दे दे रही। अरे कई ठन डिफाल्टर कंपनी है जी, हमर एलटीडी लिमिटेड है जी, लिमिटेड। का कागज है एकर? ये पढ़ सकत हो आप मन ह, देख लो भाई, ये देख, एलटीडी लिमिटेड कंपनी। फर्जी कागज तो नो है? नहीं, नहीं, नहीं। हाँ। फर्जी कागज नो है। तो आप ला लखपति करोड़पति बनना है कि नहीं बनना है? बनना है। हाँ, तो 5000 रुपया जमा कर तहन हर महीना पैसा आना चालू हो जाही अउ तीन आदमी जोड़ ले। ले, ठीक है। 5000 देता, हाँ। तीन आदमी जोड़े काम चालू कर दो। हाँ। हाँ। ये दस्तखत कर दे बाबू, ए लाइन में करबे, ए लाइन। ए लाइन में करा? हाँ, दस्तखत कर दे। चलो ठीक है, मैं निकलत हों, अगले महीना पैसा आना चालू हो जाही ना। हाँ। हाँ। आही ना? हाँ, पक्का है, परफेक्ट है, हाँ, परफेक्ट है। हाँ। हाँ, हाँ। का करो भगवान, कमा कमा के रुपया रुपया जोरे रहे, 5000 रुपया के भड़वा में कंपनी के साहब हो कहिके लेगे तोला परसा, बरसी पानी असन कह दी। ठग जाके खाए लेगे मोर पैसा ला, मैं का उपाय करूं भगवान, मैं अतका के जोरे रहे दाई। मोर सब पैसा के लेगे, मैं का के साग भाजी लेवं, का के का करूं? अरे का हो गे डोकरी दाई? बाबा जल्दी से खाओ। मैं का करूं? पैसा सब। का बताओ करिया, वो भड़वा आए से जब साहब वो कहत रही, 5000 तीन तीन का जोरे रहबे, कुछ कहीं ले आओ कहिके, तोर पैसा बरसी दाई, 5000 जमा कर दे कहिके, तोला लाखों रुपया रही, करोड़ों मिली। ऐसे कहिके मोर मन ला भरमा दिस, भड़वा रोगहा पैसा लेके भाग गे, नहीं दिया। दूसरा महीना भागने वाला है। हर महीना मिलही का कहिथे, ए? वही दाई बहन कह रही से। हाँ, वही हा बेटा, वही हा ले गे रे, मोर पैसा ला रे, भाई का करंव दाई? का करी? आवाज डाल गाय का थे बेटा? वो मोरो पैसा ले गे। तोरो ले गे? अरे आवाज डाल गाय का थे? अरे तोरो पैसा ले गे रे बेटा। चलो तो जाई रे, खोजबो रे। चड्डी ले होगे के जोरे रहे दाई, 2 महीना होगे, 3 महीना होगे, भोंगरा चड्डी ले पहिन के काम चला। का करी बेटा, रोगहा बर कमा रे जन का रे। कैसे करी तो? ओकर बाप ना, ओका नहीं छोड़ी। वो आवाज पर गए कि कहत हस ना, वो हाँ। आए होही। आए होही बेटा, वो हाँ। इसने करा थे वो। तीन आदमी जोड़े कहे हे मोका, मैं नहीं जोड़ सकों कहे हों तो कथे, मैं तो जोड़िहौं। हाँ, वैसे मौला कैसे बेटा? ठग के 5000 लेके दाई हो। हाँ, ठग के हुआ बेटा। चली ओका। चली बेटा, चल ओका खोजबो। घर के खन्ना मुड़ के तब। मुड़ के वो कस मैं तो लौठी धर के जहाँ। चल। देहा गाड़ा ते घर हाँ, वाला। हाँ, वो सब 5000 के ना, चल। ओकर पाँच लाठी देहा हाँ, तबे सेती। चल। हाँ, चल, चल, चली बेटा, चल। चल, जाबो। का दुख ला मैं बताऊं, हमर करम ह तो फाट गिस हे। काय होगे बहिनी? वो रोगहा कहाँ के एजेंट आए रहिस हे बहिनी, 5000 पैसा ला ठग के लेगे, कंपनी म जुड़ जावा कके। अब मोर घर वाला ला केहेंव नहीं मानिस, अब पैसा वैसा लेके चल दिस बहिनी। अही ना बहिनी, काय करबे, ओहर मोरो इहाँ ला आए रहिस, अउ मोला ठग के ओहर 10 तोरा के माला लेके गइस हे, अउ मोर गोसइया ला बताए हंव, अउ अब तक मोर कतका गारी देथे बहिनी, काय करबे? काय करबो बहिनी, किस्मत हे। तब? ठगा घलेन। एकरे बर ओसने मनखे मन के विश्वास नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए, आज ले ताऊ नहीं करन कभू। चल दाई। चल, चल, तो वही डहर गा हे। आवाज डहर गा हे ओकर। हाँ। चल तो जाबो। हैं? अरे जात नहीं कती। अरे बता दे। ठग आ रे, ठग। रोगहा कंपनी में हवंव कहिके। हाँ, हाँ। 5000 मोर के ले गे हे। अब 5000 मोरो कना लेके चल। 5000 मोरो कना लेके गए। मोरो कना लेके चल। हाँ। चल तो फेर वो पापा के दिखा ओकर बूता ला बनाबो, चल तो। चला। हाँ। हर पैसा ल थोड़ा गिन लेथों। यह 50,000 हो गए हे। आय, अब ये पैसा ल चुपचाप धरो, अब दूसरा गांव तरफ चलना चाहिए। आवास पारा तरफ जाहूं तो मन खोजत ढूंढत आ जाही। तेकर ले शॉर्टकट इही डाहर ले पैसा ल दबाए अउ सीधा 9 2 11। हेलो, हाँ, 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 दो ट्रक करवा दे। कस रे साले, हाँ। तैं खाता म पैसा भेजे कहाथस, कहाँ पैसा भेजेस तैं? हर महीना पैसा आही कहत रहे, इहाँ 2-3 महीना हो गे, हैं? पैसा भेजत हस कि नहीं भेजत हस? अरे दादा, मैं हर महीना पैसा भेजत हूँ, हर महीना पैसा भेजत हूँ। तो कामा भेजत हस हर महीना पैसा? हमर खाता म तो एको रुपया पैसा तो नहीं आहे रोगहा, अउ त हर महीना तोर खाता म। अरे दादा, भेजे हों, भेजे हों। त कामा भेजे हस? अरे मोर घर के खाता म भेजे हों। हमर खाता म कब पैसा? ये दाई, ये दादा, ये दाई वो, ये दाई, ये दादा। रो, तैं हमर पैसा, तैं अपन खाता म पैसा भेजथस। एकरे सेती हमन 5000 रुपया ले एका थाना म बोजा। थाना म बोजा।